जीजी, मारो ब्याव करवा द्यो। नहीं, ये शादी कर, ब्याव कर, जिंदगी खराब थोड़ी करनी है। हैं, सच्ची जीजी, थे इत्तो सोचो मारो? नहीं, ये थारो कुण सोचे? मैं तो बी छोरा को सोचूं जका को ब्याव थारे सागे हुई। जीजी, ये शादी का कार्ड के माथे लड़का के नाम के आगे ची और लड़की का नाम के आगे सो, ए क्यों लिख्योड़ा हुवे? काई मतलब है एको? शादी का कार्ड में छोरा के नाम के आगे ची लिख्योड़ो हुवे, छोरी के नाम के आगे सो लिख्योड़ो हुवे, इको मतलब हुवे छोरी 100 बात बोली फेर भी लड़को ची नी कर सके। Oh, no, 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 no. जीजी, आज मैं कथा सुणबा गई। कथा के मायने महाराज केवे, ज्यादा धन संपत्ति नी कमाणो, ज्यादा पैसो कमार काई करनो है, सागे की कोनी चाले, सब खाली हाथ ही जाई। जण बी महाराज ने पूछणो थे, एक कथा करबा का 2 लाख रुपया के वास्ते लेवो? छोटी, मन लागे मैं मरबाली हूँ। क्यों जीजी, काई हुगो यान को? तू काले वो मैसेज भेज्यो ने के ओ 51 लोगां ने भेजो, नी तो की बुरो हुई। वो मारू भेजीज्यो ही कोनी, बीं हूँ पहली डिलीट हुगो। मैं जाबाली हूँ, मन लागे। जीजी, थाने व्हाट्सएप चलाणो आवे की? नहीं ये, मन तो कोनी आवे। तू चला लीजे, मैं लारे बैठ जाऊं।